अब उन्नै खोद खोद के सातुआं के तसले भर दिए। भर दिए तै अब वा जिसे बोली ठवा दे। जिसी ठवाण लागी, उसमें स्याऊ माता थी, मिट्टी में तो स्याऊ माता होवै। तो उसके सारे बच्चे मार दिए इसने, नणद ने। बोली, अक तन्नै मेरे सारे बच्चे मार दिए, तू कित चली? बोल्या, घरां जाऊँ हूँ। बोल्या, तमनै बेरा नहीं था, तो आज के दिन मिट्टी नहीं खोदनी चाहिए। तो बोली, अक वा बड़ी भाभी बोली, अक इसनै छोड़ दे। बोल्या, ना। वा बोली, अक सातुआं नै ओड़ नै तो कोई सी हां नी भरी। उसनै सोची कि जब मैं इसनै ना वो करूँगी तो घरां जाते इसकी माँ लड़ेगी, मेरी बेटी की कोख बंधवाई है। अर वा बड्डी बहू बोली, अक तू न्यू काम कर, स्याऊ माता मेरी कोख ले ले और इसकी छोड़ दे, इसकी माँ तो हमनै घर में नहीं बड़न देगी, एक है तो लाडो कोडू। तो वा आगी, आगी तै अब उसके तो गली के तो गली में मर गए, होवै वो भी मर गए, पालने में भी मर गया, उसके तो बालक सारे मर गए। अब वा तो वो बात होगी, एक दुश्मन होगी सासू की। बोली, अक रांड, तू मेरे पोते पाते नै, पोतियां नै खाण आई थी, हैं, तन्नै इसा काम करया आज। अब वा बोली, अब इसका भाई मकान एक साइड में बनाओ, इसका मुंह नहीं देखते, इसका बालक नहीं है। तो एक साइड में उसका बाहर जंगल में मकान बना दिया। और मकान बना दिया, बना दिया तो वा बोली, अब बेचारी रहन लाग गई, रहन लाग गई। तो एक स्याऊ माता बोली, अक क्यों इतनी दुखी है तू, जंगल में तेरा मकान है? बोल्या, कुछ नहीं ना। एक गां की सेवा लागी वा करण। अब वा गां बेचारी ना दूध की ना मूत की, वा तो क्याहें की भी नहीं थी, वा तो लुचरी गां थी। तो वा बोली, मेरा न्यार भी होया पावै रोज, और मेरे तलै साफ भी होया पावै है, मेरे तै दुखी कौन है जो इस जंगल में मेरा सारा काम करके जा है, मैं तो इसा भी ना दूध दे दूंगी इसनै। हाँ। तो बोली, अक वा एक दिन गौ माता है ना, चोरी तै खड़ी होकर देखण लागी, देख कौन करै है। तो वा जिसी भी वा करण आई, उसनै गौ माता नै उसका हाथ पकड़ लिया, स्याऊ माता, गौ माता नै। अक तू मेरे तै भी दुखिया क्यों है? मैं ना दूध की हूँ, ना क्याहें की हूँ, ना मैं कुछ दे सकती तन्नै। और तू भला जंगल में क्यों है? मैं तो दुखिया हूँ, तू भी क्यों दुखिया होगी? अब उन्नै अपनी कहानी बता दी, अक गौ माता, ऐसे ऐसे मैं के करूँ, सारा दिन ठाली बैठी, मेरा काम धंधा है नी, बालक ना चिलक ना, और मैं इनकी सेवा कर लूँ आपकी। तो बोली, अक सेवा कर लूँ। तो बोली कि ऐसे ऐसे न्यू न्यू मेरी नणद नै तसले भरे थे, और स्याऊ माता नै मेरी नणद की कोख ले ली, और अब उसकी माँ तो मेरी गेल लड़ै है। अब मन्नै तो न्यू करया, मेरी कोख ले ले स्याऊ माता, इसकी कोख दे दे। ते मन्नै अपनी कोख दे आई, मेरे तो सारे बालक मर गए। गली में था गली में, पालने में था पालने में। और मेरी सासू नै न्यू न्यू मेरे बोली, तू जंगल बियाबान में रह, और उड़ै तेरा खाणा पीणा मिल जाएगा तन्नै। ते लागी, वा बोली कि चल, वा बोली, चल मेरी गेल चल, मैं तेरी कोख खुलवाऊंगी। तो वा चाल पड़ी, चाल पड़ी तो एक गाम चाली, दो गाम चाली, तीसरे में वा स्याऊ माता धोरै पहुंच गई। स्याऊ माता गौ माता की भाण है। स्याऊ माता गौ माता की भाण है। तो वा बोली, रे बालको, थारी मौसी आई, थारी मौसी आई, पीढ़ा बिछाओ, मूढ़ा बिछाओ, इतने दिन में थारी मौसी आई है। तो वा बोली कि ना बेबे, पीढ़ा वीढ़ा कुछ नहीं बिछाणा, और ना मैं बैठण आई। बोल्या, क्यों? और ना मैं चाह पाणी पीऊँ। बोल्या, क्यां तै? बोल्या, ना, तू तीन वचन भर, जब बैठूंगी मैं तै, इतने मैं तै बैठूं ना। तो वा बोली, आए, तू भाण होकर वचन भरवाण लाग रही। बोल्या, ना बेबे, तन्नै वचन भरना पड़ेगा, तो मैं बिठाणी हूँ तो। वा बोली, अक एक वचन, दो वचन, तीसरा वचन हारूं तो कीड़े की कूंड में जाऊं। वा बोली स्याऊ माता। बोली, बेबे, इस बहू की कोख दे दो। बोली, क्यों? मेरे तो इसने सारे बच्चे मार दिए, मैं इसकी कोख क्यों दे दूं? मेरे जितने बच्चे थे सारे इसने जनमानस तै मार दिए, तो मैं क्यां तै इसकी कोख दूं? बोल्या, ना बेबे, चाहे वचन हारी हो जा, चाहे इसने कोख दे दे इसकी। तो वा बोली, अब उन्नै उसकी कोख खोल दी। खोल दी, अब तू भाण होकर भी इसा काम कर दिया। वे देख, तन्नै या बात के वचन भरे हैं, वचन हारी होवेगी कि कोख देवेगी, एक बात बता। तो उसने उसकी कोख दे दी। गली में थे बालक बड़े बड़े हो गए, सारे बालक आ गए न्यू के न्यू, उसका आदमी भी, सब कुछ सारा उड़े ठाठ हो गए। महल बन गया। ठाठ हो गए थी, इतना वो उल्टी आई थी, इतना बड़ा महल बन रहा उड़े तो। हाँ, तो वो आई, खुश होगी सारे बालकां ने देख के, वो बोली, हाँ, के आए नाण उसका तो सिर बाहण लाग रही उसका, बामणी उसका चूल्हा लीपण लाग रही, और उसका तो पूड़े पकौड़े सारे हुए उतरण लाग रहे। तो बोली, अके उसकी सासू बोली, कहानी कहे पाछे, अक जा ए, उसने भी दे आ बांझड़ ने, गुड़ की डली तेल की पली, बना के खा लेगी कुछ। तो वो बांदी रहा करती राजा के घर में। तो वो बोली, अके दे आ उसने भी तेल की पली, गुड़ की डली, बना के कुछ खा लेगी। हाँ, तो वह बांदी चली गई देन। वह बोली, ये कहा है? वह देख के बांदी तो अचंभा खागी। बोली, अक इसके तो सारे बालक, इसका तो ठाठ लाग रहे, सब बढ़िया मकान बन गया। और इसका तो बोला, यो इसका आदमी भी यो रहा, और बालक भी इसके सारे।